आज हम आ गेलियो गोतिया घर के दादी अलखू रामरती देवी, उनके श्रद्धांजलि सभा आलो। देख लो, यही अखी रामरती देवी, इनके श्रद्धांजलि सभा में हम अलिए। हमरा पहले ढेर सा लोग आल हलखी, हित कुटुम्ब गांव घर के लोग आल हलखी, खास करके कीर्तन मंडली आल हलखी, जे खूब सुंदर सुंदर एकदम निर्गुण गा रलखिन हल, सबके मनोरंजन कर रलखिन निर्गुण गा गा के। उनको बजिए सुनेबे, लेकिन जे भी हलखी सब गैलखी और अब उनकर आवाज खुद सुन ले हो। रामरती देवी के श्रद्धांजलि सभा में इनकर हित कुटुम्ब तो एक एक करके सब आल हलथिन, और उतना ही नहीं गोतिया घर के भी एक गो महिला पुरुष बुतरू और गांव घर के तो मत पूछो, एकदम खचाखच भरल हले श्रद्धांजलि सभा स्थल। और सब लोग पहुंचल हलखी और वहां पर जे निर्गुण मंडली हले सबके निर्गुण के भी खूब आनंद लेलथिन। अब सब लोग याद के अपन कैमरा में भी कैद कर रलखिन हल। और खास करके जे श्रद्धांजलि सभा हले, अब की कहियो, जहां जीवो संचालन के जिम्मेवारी हमरे मिल जा को, और यहाँ भी रामरती देवी के श्रद्धांजलि सभा के संचालन के जिम्मेदारी हमरे मिल गलो। किसी भी कार्यक्रम के संचालन के लिए एक अध्यक्ष की जरूरत होती है, तो मैं इस कार्यक्रम की अध्यक्षता के लिए इसी गांव के समाज सेवी बिंदेश्वरी प्रसाद सिंह से का नाम का प्रस्ताव देता हूं। धन्यवाद निराला जी। जो आपने हमने हमें संचालन का दायित्व सौंपा है, इसके लिए आप धन्यवाद आपको मैं प्रस्तुत कर रहा हूं कि आपने इतना बड़ा जवाबदेही हमें दिया है। चाखच भरल श्रद्धांजलि सभा के ई पंडाल से पता चल जा है कि रामरती देवी गांव घर और टोला पड़ोस के कतना चहेता हलथिन, उनका जाय से कतना लोग मरमाहत हथिन, ई भीड़वे से पता चल जा है। और अंत में देखो के ई श्रद्धांजलि सभा के संबोधित कैलखी, उनको सुन लो। भगवान से मेरा प्रार्थना है कि इनकी आत्मा को सुख शांति प्रदान करे। और आके एक दिन मैं मिली थी, उनके बहू से मिली थी, उनका बात सुन के हमको बहुत अच्छी लगी कि हाँ ढंग से सेवा संभाल कर रहे हैं, अब करेंगे। तो यही सीख सब लोगों को लेना चाहिए कि जो भी घर में बुजुर्ग हैं उनको अच्छे ढंग से देखभाल सेवा सत्कार करना चाहिए कि समाज के सामने उनका नाम रोशन हो, कि वो कहीं सर झुका के नहीं बोले कि हम माता पिता को कुछ नहीं कर सके। महामयी रामरती देवी का शोक सभा में मैं यह धारणा दिलाता हूँ कि मैं इस दुख के घड़ी में हम लोग सभी उनके साथ हैं। सबसे अंत में शोक प्रस्ताव के बाद आगत अतिथि हित कुटुम्ब गांव घर के जे भी लोग हलथिन सब बारी बारी से स्वर्गीय रामरती देवी के चित्र पर पुष्प अर्पित कैलखी। हम भी पुष्प अर्पित करके श्रद्धा सुमन अर्पित कैलिए। ओकर बाद सीधे पहुंच गेलिए जहां खाना वाना बन रहा, का हित कुटुम्ब के लिए भोजन उजन के भी व्यवस्था है। वहां जाके भोजन के निरीक्षण के लिए की व्यवस्था है, कितना जल्दी खिलावे के व्यवस्था है, काहे कि बूंद पानी के दिन हले, जल्दी खाना वाना होते जो ठीक है। तो देखलिए सब कुछ ठीक ठाक है और बहुत जल्दी सबके लिए भोजन के व्यवस्था हो गए।